मोला आप संग गोठियाना है कि कैसे जिनगी पेचीदा बने लगथे अउ सिर्फ एक ठन सवाल पूछव कि का वाकई में प्रभु के इच्छा है कि जिनगी अतका पेचीदा हो जाए? भई, आप मन में से कतका झन कही, "नहीं, ई प्रभु की इच्छा नो है, नो, ना।" का आप सहमत हो कि जीवन बड़ पेचीदा हो गे है? हर कोनो व्यस्त अउ तनाव में, तनाव एक ठन लाखों करोड़ों के कारोबार है, जे लोग मन ला शांत रहिना सिखाथे। यूहन्ना 10:10 म यीशु ह कहिस, "आओ, हमन एला पर्दा ऊपर देखायन, आप एला जानत होहू, फेर मोला एला देखना है।" चोर आथे खाली चोरी करे बर, हत्या करे बर अउ नाश करे बर, फेर मैं आए हूँ ताकि आप जीवन पाओ, बड़ अकन जीवन पाओ, अउ बड़ अकन के जीवन पाओ, बड़ अकन के, बड़ अकन के जीवन पाओ, जे बहे लगय, अउ मैं ह बिना डरे कह सकथंव कि यदि आप उद्देश्यहीन जीवन जीहू, त जीवन के लुत्फ नइ उठा पाही, काबर कि शैतान ह माहौल भर दे हे खुशी चूसे वाले मन से, अउ ई लोग मन हर जगह हे। अइसे जे आपसे आपके खुशी छीन लेथे। यदि जिनगी पेचीदा है, त ऊ खुशनुमा नइ होही, काबर कि जटिलता खुशी मार देथे। त का वाकई म जिनगी अतका पेचीदा है? या सिर्फ हमर नजरिया है, जो जिनगी ला देखे के नजरिया? मोला भी सुरता है, जब मैं अपन दिनचर्या ला लेके शिकायत अउ तकरार करत रहेंव कि कोनो भी ई सब नइ करही, मैं बड़ व्यस्त हौं, सबो जन मोर से बड़ उम्मीद रखथे, बला बला, ये ह, वो ह, का का। अउ प्रभु ह मोर दिल ले कहिस कि तोर दिनचर्या तें ह बनाए हस, अउ इही बात मोला आपसे कहिना है। अपन दिनचर्या आप खुद बनाए हो, अउ जे काम आप ला करना है, ओकर बर हामी भरे हो। यदि आप ला कुछ बदलना है, तो बदल देव, सिर्फ आपेच बदल सकथो प्रभु। प्रभु हमर बर ई नइ चाहत हे कि हमन ला रोजाना अपन काम के बारे में धुंधला दिखाए अउ हमन ला कोनो कल्पना ना होए कि हमन ह का कर पाए हवन। बात चाहे कुछु भी होए, हमन ला अपन काम ला स्पष्ट रीति ले देखना है। जानथव, मैं ह, ये सबो संग होथे, तब मैं आज ये विषय चुने हौं। मोर ख्याल में एमे सात ठन अलग-अलग बात है, छः, आठ, आठ अलग-अलग बात है, जे हमन प्रार्थना पूर्वक सीखबो। सबले पहिली मोला कहना है कि आप ला दृढ़ निश्चय करे ल होही कि आप अपन नजरिया बदलहू, जीवन बदल सकथे। यदि ऐसे होइस त उ अउ बदतर होही। हमन आखिरी दिन के जतका करीब आबो, हालात अतेक बुरे हो जाही, फेर प्रभु हमर रक्षा करही, तेकर सेती हमन ला डरे के कोनो जरूरत नो हे। मोला लगथे कि ई बने समय अउ महान सुअवसर हवय विश्वासी मन बर कि ओमन ज्योति बन के चमकय। फेर पहिली हमन ला जीवन डहार देखे के हर हमर नजरिया बदले के निश्चय करे ल होही। बाइबल सिखाथे कि हमन ला संसार के जैसे नइ होना है, हमन संसार के जैसे नइ हवन कि ओकर रीति के अनुसार खुद ला ढालेन, फेर हमन ला बदलना है, हमर मन ला फेर नवा करना है। तेकर सेती हमन ला अपन सोच ला बदले ल होही। निश्चय करो कि आप अपन जीवन के आनंद उठाहू अउ निश्चय करो कि हर एक घाव आप जे कुछु करहू, निश्चय करो कि हर घाव आप जे कुछु करहू, अब गौर से सुनो, जब भी कोनो काम करत समय आप ला परेशानी महसूस होए, तब खुद ले पूछो, "अब मैं एला आसान कैसे बनाऊं?" काबर कि जैसने आप ओला आसान बनाहू, तब आप अपन उ काम के आनंद ले पाहू। मोर पति ऐसे करे में माहिर है। डेव अपन मन सिद्ध करके कोनो बात से कभो परेशान नइ होथे। पाछू हफ्ता उ गोल्फ खेले बर गिस अउ घर लौटे बखत ओकर कार बिगड़ गिस अउ उ घर ले बड़ दूर रिहिस अउ मैं ह पूछेंव, "त आप ह का करिस?" उ बोलिस, "मैं ह बुलाएंव अउ हमर इहाँ सुविधा है कि आपके फोन करे से आप ला मदद मिलथे।" उ बोलिस, "मैं ह ओला बलाएंव, फेर ओमन ला इहाँ आत-आत 1 घंटा बीत गिस। देखो, मैं ओकर जगह हुआं होतेंव, त चले जातेंव। कोनो त मोला इहाँ आके ले जाओ भाई, मैं इहाँ 1 घंटा तक नहीं बैठ सकतों भाई, कार लेके आओ, ले जाओ मोला।" मैं ह केहेंव, "फेर आप ह का करेव?" उ बोलिस, "देखो, मैं ह सोचेंव, यदि मोला इहाँ रुकना है, त मोला आनंद उठाना चाही, त मैं गोल्फ ग्लव दोबारा बाहर निकालेंव, घास म जाके 1 घंटा तक गोल्फ खेलंव अउ उहाँ मैं अपन खेल के आनंद उठाएंव। हमन ला बदलना चाही भई। देखो, ओकर कार बंद रिहिस अउ ऊ जिहाँ के तिहाँ रिहिस, त ओकर करा दू विकल्प रिहिस। एक त ऊ आसानी से कह सकत रिहिस, "फेर त अब मैं इहाँ हूँ, फेर भी मैं एकर लुत्फ उठाहूँ," या ऊ अपन हालात ला अउ भी निराशाजनक बना सकत रिहिस अपन गलत प्रतिक्रिया ले। यदि हमन ह अपन व्यवहार बदले के जिम्मेदारी नइं उठाएन, त हमर जीवन में कुछु भी नइं बदलही, कुछु भी नइं बदलही। हमन हर हालत में आनंद उठाना सीख सकत हन, यदि हमन समझदारी ले वइसने योजना बनाएन त। प्रभु के मामले में कुछु पेचीदा नो हे। उद्धार के योजना अतका सरल हे कि ज्ञानी लोग मन ओकर से चूक जाथे। परमेश्वर ह जगत से अइसे मया करिस कि ओह अपन एकलौता लइका दे दिस, ताकि जे कोनो ओकर ऊपर विश्वास करे, ओकर नाश ना होए, फेर ऊ अनंत जीवन पाए। प्रभु हमर से मया करथे। हमन पापी हवन, खुद के मदद नइं कर सकथन। यदि यीशु ऊपर विश्वास करेन कि ओह हमर पाप के खातिर अपन प्राण दिस, त हमर सबो पाप के हमन ला माफी मिलही, अऊ ऊ आके हमर दिल म निवास करही। हमर नांव मेमना के जीवन के किताब म लिखे जाही, अऊ जब हमर इहाँ के यात्रा खतम होही, त हमन स्वर्ग म अनंत काल तक ओकर बर रहिबो। के अइसे नइं चाही? फेर लोग मन एला पेचीदा बनाथे। धर्म बड़ पेचीदा हे। प्रभु यीशु पेचीदा नो हे। आमीन। प्रार्थना सरल हे, याकूब 4:2, ते मांगथो नहीं, तेकर सेती मिलथे नहीं। विश्वास सरल हे, भरोसा सरल हे, मैं नहीं, फेर प्रभु कर सकथे। छोट बच्चा मन जइसे आओ। अतीत ला भूले से जीवन आसान हो जाथे। अपन काली के कूड़ा आज म घसीट के झन लाओ, एकर से आपके आज ऊपर बोझ पड़ जाही। आप ला चोट पहुंचाए वाले मन ला माफ करो। आप पूरे जिंदगी ओकर से नफरत करके परेशान हो, फेर आप ओला माफ करहू, तो आप बर आसान हो जाही। आपसे गलती होए पर आप 2 हफ्ता अपराध बोध म रह सकथो। आप खुद से नफरत करके खुद ला मारहू अउ दिन ब दिन खुद बर आपके नफरत बढ़त जाही तथा आप अउ अपराध बोध ले भर जाहू। या एक ठन आसान बात करो, पछतावा करो, परमेश्वर ले माफी मांगो अउ अपन काम में आगू बढ़ जाओ। तो चलो अब आप इहाँ बैठ के अपन काली के गलती बर दोषी महसूस कर सकथो या अभीचे कह सकथो, मैं ह प्रभु के माफी ग्रहण करके वो गलती बर खुद ला सजा नहीं दिहूँ, जेकर बारे में मैं अब कुछु नहीं कर सकथों, प्रभु से माफी पाके आगू बढ़े के अलावा। यीशु ह कहिस, "हे थके अउ बोझ ले दबे होए लोग मन, तुमन सब मोर करा आओ, मैं तुमन ला आराम दिहूँ।" ये आसान है, मदद चाही। यीशु ह कहिस, "मोर करा आओ।" निश्चय करो कि आप जीवन के प्रति अपन नजरिया ला बदलहू। वैवाहिक जीवन के प्रति मैं ह अपन नजरिया बिल्कुल बदल डारे हौं, जेकर कारण मोर जीवन अब बने हे। मैं आप ला एक ठन मिसाल दूहूँ। मैं ह चाहत रहूँ कि डेव ई पहिरे। आज आप इहाँ माइक ला देखे रहेव ना, ओह सफेद कमीज अउ टी शर्ट पहिरे रिहिस। मोला पसंद हे, ई ढंग के कपड़ा पहिर के टूरा मन बड़ बने दिखथे। तो मैं ह चाहत रहूँ कि डेव घलोक पहिरे ऐसा। ओह कहिस, "मैं पहिर सकथों।" अउ मैं ह ई जिम्मा खुद ऊपर लेके बच्चा मन से ओकर जन्म दिन में अइसनेच कपड़ा खरीदेंव। माइक ह घलोक ओकर बर टी शर्ट खरीदिस, त सब ओकर करा टी शर्ट रिहिस, अउ काले टी शर्ट अउ भूरे टी शर्ट। अब मैं ह खुद ओकर बर अइसे कमीज चुनेंव, तो अउ मैं ह कहेंव, "यही कपड़ा आज संग में ले आव अउ शुक्रवार के सुबह पहिरबे, जब आप संदेश देहू, तब आप खूब जचबो।" मोला बड़ खुशी घलोक होही। अउ शुक्रवार के सुबह ऊ उहाँ पहुँचिस, ऊ तैयार होके बाहर आइस, त मैं ह देखेंव कि वइसने कपड़ा में हे, जे ऊ हमेशा पहिरथे। अउ मैं ह पूछेंव कि "आपके टी शर्ट कोती हे?" वो बोले, "मैं वइसने कपड़ा नहीं पहिरहूँ।" एकर बावजूद हमन सभा में गेन। का आप ला मोर बात समझ में आइस कि नहीं? फेर जबकि मैं उहाँ कतेक घांव जा चुके रहेंव, फेर भी ऊ दिन उहाँ जाके मोला कोनो खुशी नहीं मिलिस। फेर भी सभा बर हमन उहाँ गेन अउ मैं ह ओकर से तब पूछे लगेंव कि बने नहीं लगिस मतलब का है? तो ओला खरीदेव काबर? आप ला बने नहीं लगिस तो? तो हमन ओला नहीं खरीदतेंव। ऊ बोलिस, "कमीज के बाहर लटकना मोला पसंद नो है।" मैं ह कहेंव, "तो ई फैशन है, मैं अपन शर्ट भीतरी करहूँ।" मैं ह कहेंव, "आप शर्ट भीतरी करेव तो आप पुराना फैशन के लगहू, आप ला ओला बाहर रखे ल होही, तभी तो आप कूल दिखहू।" अऊ वो बोलिस, "मोला पसंद नइ हे, मैं एला नइ पहरहूँ।" मैं ह कतेक, कतेक, कतेक बरस डेव म बदलाव लाए के कोशिश करेंव, अऊ अब मैं ह उम्मीद छोड़ दे हंव। एक मुकाम हे, मैं ह कहूँ, "ठीक हे," अऊ मैं चुप रहेंव। आसान बात हे कि ओला जे चाही, ऊ पहिरे देव। इही बात मोला समझना रिहिस कि ऊ जे चाहे कर सकथे। आप अपन वैवाहिक रिश्ता ला आसान बना सकथो, दूसर ला अपन मुट्ठी म न रख के कर सकथो अइसा। मैं ह जाने कि यदि ओला अपन स्टाइल नहीं बदलना, तो ओकर मर्जी हे। कतेक सोचथे कि डेव टी-शर्ट में खूब जचही? चलो। ओ! मैं सोचेंव कि यदि मैं ए विषय में चुप रहूं, तो शायद वो ओला पहिर सकथे। मैं आप ला एक ठन कहानी बतावत हूँ, एक ठन सच्चा घटना। मोला अंदाजा नहीं रहिस, जे कुछ चलत रहिस, ओमे से फंस गए हूँ मैं कतेक घांव। हमन समझ नहीं पाथन कि कुछ हालात में हमर व्यवहार अइसने काबर रहिस, अउ प्रभु के ज्ञान में अउ प्रकाशन में बढ़े के बाद हमन अइसे कहिथन कि ओ, त उ हालात ले गुजरत समय मैं ह तेकर सेती अइसने व्यवहार करके खुद ला सताए रहेंव। मैं अपन जीवन में हमेशा बड़ बात ला पेचीदा बना देत रहेंव, फिर प्रभु के दया से अब ओकर ऊपर काबू पाए हंव। फिर मोर में कुछ भी ज्यादा करे के आदत हे, जैसे यदि मैं खाना बनाओं तो सबो कुछ ज्यादा होही, जैसे यदि कोनो चीज पसंद आइस तो मोर करा चार अलग-अलग रंग म होत रिहिस, फिर मैं उ बाकी के उ रंग कभू नइ पहनत रहेंव, जे मोला अतका बने नइ लगत रिहिस, अउ अंत म मैं ओला दे देत रहेंव। फिर अब मैं ये बात आसान कर डारे हंव अउ आसानी बर करे हंव। मैं ह कतेक बरस ले एकर ऊपर जीत पाए के कोशिश करत रहेंव, अउ जब मैं कुछ किताब खरीदे बर गेंव, तब मोला बड़ हैरानी होइस, काबर कि ए विषय पर कुछु नइ रिहिस। तब मैं ह एक ठन किताब लिखेंव, 100 Ways to Simplify Your Life। त यदि आप ला ए विषय म मदद चाही, त फोन करके मंगवा लेव। फिर मोला सुरता हे, बड़ बरस पहिली, अब ई बात ला लगभग 35 बरस हो गे, परमेश्वर के वचन के गहरा ज्ञान नइ रिहिस मोला, अउ मैं बड़ कर्मवादी रहेंव। यीशु ले करीबी रिश्ता जुड़े ले पहिली मोर म केवल धर्म के बात भरे रिहिस, अउ एक ठन रविवार के चर्च के बाद मैं ह बिना सोचे समझे एक ठन जोड़ा ला एक बात कह डारेंव, "हे, का तुमन मितान नइ हवन?" मैं दू जोड़ा ले बात करत रहेंव। आगू रविवार के चर्च के बाद आप लोग मन मोर बर आओ, अउ हमन बर्गर वगैरह बिरयानी के दावत उड़ाबो, अउ हमन संग बइठ के संगति के लुत्फ उठाबो, एक संग कुछ खेल वगैरह। वो बोलिस, "हाँ, हाँ, बिल्कुल, एमे बड़ मजा आही।" अउ फेर उही विषय के बारे म सोचे लगेंव, अउ काफी सोचे लगेंव, अउ मैं ह ओला निमंत्रण दे दे हंव। तब यदि मैं ह ओला नइ बलांव, त उ नाराज हो जाही, तेकर सेती बने होही कि मैं ओला निमंत्रित करंव, अउ फेर ओकर बच्चा मन घलोक होही, अउ यदि मैं ह ओकर बच्चा मन ला नइ बलांव, फेर यदि मैं ह ओकर बच्चा मन ला बलांव, मोर चार झन एक हफ्ता म 20 झन बन गिस। अउ मोर 2 किलो के बिरयानी 5 किलो के हो गिस। आलू सलाद बनाना रहिस, ओमे पूरा दिन चले गिस। आलू चिप्स नइ चलही, त आलू सलाद बनाना जरूरी रहिस, वो भी घर म बनाना रहिस। फेर मोर आंगन के दशा बने नइ रहिस, सो हमन ह फूल मन के, फूल पत्ती के पौधा लगाए रहिस। अब जबकि ओमन सब इहाँ आए वाले रहिस, त जाहिर है ओमन ला प्रभावित करे बर सब कुछ सही होना है। सो मैं पूरा हफ्ता साफ सफाई करे म बितायन, अउ जब ओमन आइस, त मोला ओमे कोनो रुचि नइ रिहिस। ओमन के उठ के जाए तक मोर में सब्र नइ रिहिस, अउ मैं ह डेव ऊपर गुस्सा हो गे रहेंव, काबर कि वो दावत म तैयारी करे बर मोला मदद करे के बजाय शनिवार के गोल्फ खेले बर चले गे रिहिस। आप हंसथव काबर कि आप ई समझे तो ठीक है। अब मैं आप ला अपन गलती बताहूं। सबले पहिली मैं ह अपन घर देखा के ओला प्रभावित करे ल चाहत रहूं। खाना खवा के मोला रोब जमाना रिहिस। यदि आप दूसर ला प्रभावित करे बर जीहू, त सबो कुछु बड़ पेचीदा हो जाही। अपन जीवन के पेचीदगी दूर करे के एकमात्र रद्दा ई है कि आप जैसने हो, वैसनेच रहो, अउ सिर्फ प्रभु ला प्रभावित करे बर जियो। अउ ई झन सोचो कि लोग मन आपके बारे म का सोचही, का नइं सोचही। मैं इही सोचत रहिथौं कि लोग मन का सोचही, अउ ई मोर दूसर गलती रिहिस। मैं अइसने बात करत रहेंव, जे मोर बस में नइं रिहिस। बर्गर खरीदना मोर बस में नइं रिहिस। डेव अउ मोर आर्थिक स्थिति बड़ नाजुक रिहिस, अउ हमर बिल के भुगतान बर हमन प्रभु ऊपर निर्भर रहेन, अउ इहाँ मैं बर्गर खरीद के उ लोग मन ला दावत देल चाहत रहेंव, जेमन ला पसंद घलोक नइं हे। जेमन ला मैं ई सोच के बलाए रहेंव कि आप मैं ह ओला नइं बुलाएंव, त उ का सोचही? का इहाँ मोर जैसे कोई है? मैं लोग मन ला बलाए रहेंव ताकि मोला दावत के खुशी मिले। मैं ह ओमन ला गलत इरादा ले बलाए रहेंव। मैं ह अपन ऊपर सब काम के बड़कन बोझ डालेंव, जेला करे के मोला जरूरत नइं रिहिस। मैं ह खुद अपन ऊपर बोझ डाले रहेंव। ओकर बर मैं ह डेव ला दोषी ठहराएंव। नतीजा, मोर पूरा हफ्ता नाराजगी में गुजरिस। हल ई रिहिस कि मोला अपन प्रस्ताव बदलना रिहिस। मोला कहल चाह रिहिस, "रविवार आप चारों झन घर काबर नइं आथव? हमन कुछ बर्गर अउ चिकन टिक्का बनाबो अउ चाय संग ओकर लुत्फ उठाबो अउ संगति घलोक हो जाही।" ई प्रस्ताव बने होतिस। मोर गुजारिश है, आप अपन जीवन म गौर करव। दरअसल आप ला थोड़किन बखत निकालेल चाही, शायद सोमवार ले पहिली ले आप अपन संग चर्चा करव, शांति ले बैठ के अपन जीवन के बारे म अउ अपन नजरिया के बारे म सोचव अउ जानो कि कौन से बात ले आप ला तनाव महसूस होही अउ खुद ले पूछो कि मैं ऐसे काय करथौं जेकर कारण मोर जीवन में कोनो फल नो है अउ जे मोला सदा परेशान करथे, जे मोला अब नइं करेल चाही। कतेक बात मैं ह गलत वजह ले करथौं। मैं ओला करथौं काबर कि कोनो अउ चाहत हे कि मैं उ करौं। मैं नइं जानथौं प्रभु ई चाहत हे या नइं चाहत हे, फेर मैं सिर्फ लोग मन ला खुश करे के खातिर करथौं। ऐसे कतका बात के अब तक करथो भई, अउ अपन कैंची निकालो अउ ऐसे सबो गलत बात अपन जीवन से छांट डालो, अउ जल्दी ले आपके जीवन म खुशनुमा बदलाव आ जाही। कुछ बात ला ना कहल सिखो। दूसर लोग मन आपके बारे में का सोची, ई सोच के जीवन खराब झन करो। प्रभु करा जी के ओला खुश कर देओ। अउ अब मैं आपसे कहथौं कि ओला कोनो खुशी नहीं होथे। जब आप परेशान होके एती ओती भागथो, हर बखत परेशान रहे के कारण कोनो अउ ऊपर बड़ आसानी ले अपन गुस्सा ला उतारथो, अउ आप समझ नहीं पाथो, जे आप करथो, वो सब करे के उम्मीद कोनो आपसे कैसने कर सकथे, का करथे? प्रभु, आप ला कुछ करे ल होही, ऐसे अउ नहीं जी सकथो प्रभु। तो यदि आप प्रभु ला पुकारत हो, तो यकीनन आज ऊ मोर द्वारा आपसे बात करही भई। आमीन। हाल ही में पहिली ले ज्यादा व्यस्त रहेंव, काबर कि मोला कतेक जगह में सभा ले बर जाना रहिस। पाछू हफ्ता मैं ह अइसने तीन ठन सभा करे हंव, अउ अभी भी घलोक मोर ऊपर बड़कन जिम्मेदारी है, त मैं सबो काम जल्दबाजी में करथंव, अउ जब आप जल्दबाजी में कुछ करथव, तो कतेक बेवकूफ़ी वाली बात हो जाथे। त एक दिन कतेक हफ्ता पहिली मैं बाहर जाए बर तैयार होत रहेंव, अउ जल्दबाजी म आप जानथव ना, आप कुछु ना कुछु भूल जाथव, आप धूप के चश्मा भूल जाथव, अउ ओला ले बर जाथव। आखिरी बात जे मैं करेंव, उ हवय कुकुर ला बाहर ले जाना। वो सुसु करके बाहर आइस, तो ओकर खाना निकाल के ओकर मुंह में डाले के बजाय अपन मुंह में डालेंव। मैं ह सोचेंव एला रोकेल होही भई। दूसर दिन मोला अपन गंदा कपड़ा, गंदा कपड़ा के बाल्टी म फेंकना रहिस अउ मैं ह ओला कूड़ादान में डालेंव। अउ पाछू हफ्ता कार से बाहिर निकलेंव, मोर एक हाथ म मोर पर्स रहिस, शुक्र है मैं कपड़ा पहिरे रहेंव, अउ मोर दूसर हाथ म मोर पजामा। यदि आप ला ये संदेश नहीं सुनना है, तो मैं एला खुद ला सुनाहूं, काबर कि मोला तो एकर जरूरत है भाई। तो चलो। सरल बात खूबसूरत होथे, जानथो? जब आप पाछू मुड़ के उ बात मन ला देखू, जे आप बर मायने रखथे, त जानहू कि जे छुट्टी बर आप कर्जा ले रहे, आप जाके उहाँ अतका व्यस्त हो गए कि उहाँ ले लौटे के बाद अब थकान के कारण 3 हफ्ता तक लगातार शिकायत करत रहे हो भाई, अउ अब आपके जो छुट्टी बर आप ह कर्जा ले हैं, वो भी आप बर कोनो मायने नहीं रखथे। फेर जे बात आप ला बड़ सुरता आथे, उ हवय सरल बात। अइसे कोनो बात जे आपके नाती पोता ह कहे हे, जेला सुन के आप पेट पकड़ के हंसत होहू, या अइसने कोनो बात, कोनो अद्भुत बात जे आपके बच्चा मन ह करिस, जेकर कारण आप फूला नहीं समाय हो। सरल बात। सरल बात हमेशा हमन सबो झन बर मायने रखथे, अउ खुद के मनोरंजन करे के चक्कर म हमन अक्सर ई सबो पेचीदा तरीका म उलझ के रह जाथन, अउ आखिरकार वो भी नहीं कर पाथन जे हमन ला करेल चाही। जिनगी मजेदार हे, मैं शायद संसार के सबो मनोरंजन ले ज्यादा मजेदार समझथों। अउ काबर? काबर कि मैं बात करथों रोजाना के वास्तविक जीवन के बारे म भई। आमीन। देखो, अद्भुत हे कि हमन इहाँ चर्च में आके हंस सकथन। सच कहिथों, जे चर्च में कतेक बरस तक जात रहेंव, उहाँ कभो कोनो तरह के ठहाका नहीं रहिस। कोनो नहीं हंसत रहिस। अउ आज जो संदेश देके सिखाए लगे, देखो, दरअसल मैं एक मजाकिया इंसान नहीं हूँ, अउ मोला हैरानी हे जब लोग मन हंसे लगिस। मोर मानना हे कि प्रभु चाहत हे हमन हंसेन अउ जिंदगी के आनंद घलोक उठाएन। वो चाहत हे अउ खुशी ले हमेशा हंसत रहेन। वो नहीं चाहत हे हमन तनाव में जीवन जियेन, कोनो धुंध में या परेशानी में या निराशा में, ई सोच के कि अब बर्दाश्त नहीं होथे। मैं ऐसे जिंदगी ले मुंह मोड़ ले हूँ। प्रार्थना करत रहेंव कि मोर जीवन बदले अउ मोर हालात बदले, अउ लगभग 3 बरस पहिली सब कुछु बदलेंव, अउ एमे बदलाव नहीं आही। त चलो, का आप ला ई बात समझ आइस कि नहीं? जीवन ला सरल बनाए बर दूसर बात ई हे कि मुख्य बात ला लक्ष्य बनाओ। ऐसे कुछ मुख्य बात जेकर ऊपर हर झन ला अपन ध्यान केंद्रित करेल चाही। मुख्य बात का हे? मुख्य बात का हे? मैं जानथों, नंबर 1 प्रभु, नंबर 2 मोर पति, मोर बच्चा, मोर नाती पोता, नंबर 3 ई सेवकाई, जेला प्रभु ह मोला सौंप के आशीषित करे हे। त ई बात मन ऊपर ध्यान केंद्रित करे बर मोला दूसर बात ला ना कहेल होही। हर कोनो ला ई पसंद नहीं हे, फेर प्रभु ला हे। अउ जब आप दूसर के बजाय प्रभु ला खुश रखथव, तब आपके जीवन म बड़ अकन चीज बदल जाथे आसानी से। मुख्य बात ला अपन लक्ष्य बनाओ। भजन 24 मोर बर जीवन बदले वाले वचन रहिस, अउ ई सच हे, हमन सबो के जीवन में अइसने बात होथे, जब हमन कहिथन, "ऊ एक ठन पल रिहिस, मोर जीवन बदले वाले पल।" हमन देखबो भजन 27, भजन 27 आयत 4। एक बात, अउ वैसने भी सरल के अर्थ होथे एक। एक ठन वरदान मेंह परमेश्वर ले मांगे हंव, ओकर कोशिश म लगे रहूं कि मैं जीवन भर परमेश्वर के भवन में रहे पावंव, कि मैं जीवन भर परमेश्वर के भवन में, परमेश्वर के उपस्थिति में रहे पावंव, जेकर से परमेश्वर के मनोहरता पर आँखी लगाए रखंव अउ ओकर में ध्यान करेंव। इहाँ कतेक शब्द दे गे हे। अब मैं मुख्य वचन पढ़हूँ। एक ठन वरदान मेंह परमेश्वर ले मांगे हंव, उही कोशिश म लगे रहूं कि मैं जीवन भर परमेश्वर के भवन में रह पावंव, जेकर से परमेश्वर के मनोहरता ऊपर आँखी लगाए रहूं अउ ओकर ऊपर ध्यान करंव। एक ठन बात, प्रभु ह मार्था से कहिस कि मरियम के जइसने उ घलोक प्रभु ला पहिली जगह देवय। ओहा कहिस कि इही बात जरूरी है। त एक ठन बात मोला अभीच्चे बताना है कि यदि आपके जीवन में प्रभु के जगह नहीं होही, त आप अपन जीवन में खुशी अउ शांति पाना भूल जात हो। आपके जीवन में सबो कुछ अर्थहीन होही अउ प्रभु ओला अर्थपूर्ण होएल नहीं दीही, काबर कि ईर्ष्यावान प्रभु है अउ ई सबो बात ऊपर ईर्ष्या रखथे, जे हमर बर अतका जरूरी है कि हमर प्रभु ला बखत नहीं दे पाथन। आमीन। प्रभु ला पहिली रखव। कुछ भी काम करे से पहिली, काबर कि पहिली प्रभु के राज्य अऊ ओकर धार्मिकता ला खोजव, अऊ दूसर सबो बात, ई बात मन संग आप ला मिल जाही। हव, आप ला मिल जाही दूसर सबो बात। यदि आप ला लगथे कि आपके जीवन बड़ पेचीदा जीवन हे, त आज से आप ओला सरल बना सकथव। मत्ती 11:28 कहिथे, "हे थके होए अऊ बोझ ले दबे होए लोग मन, ते सबो मोर करा आव अऊ मैं तोला आराम दूहूं।" यदि आप प्रभु करा जाहू, त वो आप ला अइसने बात बताही, जेकर से आपके जीवन सरल बन जाही। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिलके भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।